मान व सम्मान के योग्य बुजुर्गों, नौजवान साथियों, माताओं, मेरी प्यारी प्यारी बहनों, राम राम। श्याणा, मेरी बात सुन ले। जो सोने का रेट बताया है ना, माँ की सूं, इतने में तो सारा ब्याह हो जाएगा म्हारा। जमा रांद कट रही है। रांद के कट रही है। देख, ये चांदी की पजेब और चुटकी, ये तो मैं ले आई। और बाकी की जितनी टूम है ना, बहू कै चढ़ा रखी है ना, वो न्यू की न्यू ठा कर ना छोरी ती दे देंगे। वो अच्छा हाथ कोन लागे। अच्छा तो करा के, के ना लागे, इब दे देगा इतने रुपये, हैं? और टूम चढ़ानी जरूरी, छोरी का ब्याह, एक छोरी ले दे के, न्यू कह देंगे, के घाल्या, कत्ती डूब गए घर के तो। बड्डी बहू सूधी सै, बड़णी की तार के छोटणी बहू कै चढ़ा दी। ये छोटणी की तारांगे, बड़ाई खोरे सां, छोरी चढ़ावांगे, अच्छी बात सुनो लगा दे। बड्डी ने एतराज नहीं करया ना, हैं? अरे सोने की टूमां का मतलब के है? ये कोई पहरण मानती ना और ना, हैं? कम तै कम आड़ै ब्याह शादियां में न्यू दिख्या करे, अक कितनी चढ़ाई, घर के टूटे अक ना टूटे ना, ज्यादा कहूँ हूँ मैं तै। अरे फिर दो छोरे कमाऊं सै, अब मैं भी कमाऊं सूं। चाहे तू 10 कमा लिए, चाहे सोने का तू ले ले, एक नाकू भी ले ले, तो मन्ने बता दिए, लाख तो ऊपर टप रहा है श्याणे। टप तो रहा है सै। बस तो फिर कढ़ाई कोन चढ़े, वो टूम टूम बनाएंगी, कदे न्यू कहना मेरे तो रिश्तेदार आ गए। देख जी की ढाल कराई तो देख, मन तो नू लागे कदे छोटणी बहू कदे मोटा मुंह ना कर ले, बड़णी तो देख बेचारी सूधी सै, वो तो कीं बोली कोन्या। ना, ना, किमे ना कहवै, मैं अपने आप समझा दूंगी। और समझाना के है, ऑर्डर दूंगी, समझाई तो मानना के ना मानना, चिंता ना करे तू। पाट ली के रेखा? लाग रही सूं। अच्छा, मैं एक बार घेर में जा कै आऊँ बे, चून भी बे दिया मन्ने और दाल भी बना दी, वो संजय ती रोटी रोटी घाल दी बस। क्यां ते बेबे, झाड़ू कौन काढेगा, मैं रोटी पोऊंगी तै? ए, और आके ना पो लूंगी मैं, माँ बाबू तो सैं कोनी घरां, आ जाएंगे जब ताती ताती उनती घाल के दे दूंगी। आज तड़के उन्हें दूध कोन दिया, ते माँ तो रोटियां गेला दूध मांगेगी और थैली आला माँ पीवे कोनी, ते एक बार भाज के दोबारा तो देख आऊँ मैं इसने। दो रोटी घालण में किमे वार ना लागे, मन्ने भी 70 काम हो जाए, एक यो ही काम कोन्या। वा बात कोनी दो रोटी आली, इब तो वो नहाणे बड़ रहा है, लिकड़ा कोनी है नहा के ने, जे नहा के लिकड़ रहा होए तो दो रोटी सेक जाऊँ, घाल दिए बे, हैं? ले बता, सारे काम मैं करूं, लिकड़गी टल के ने। ले, भाज के तो फिर हल्दी ठा ल्या। इब लागेंगी 15-20 मिनट, ठीक सै? तेरी भाभी तो टल के लिकड़गी। अरे पहले ए वार हो रही है, क्यों सिर पै आवै है? जा, ले ठाक से। हाँ तो वार हो रही है ना, तो अपनी ओड़े जाके खा लिए, मन्ने इतना टाइम कोनी, पहला झाड़ू काढूंगी, फिनिश करूंगी इसने, फिर रोटी घालूंगी। बड़ी बेहूदी लुगाई है। अरे मर्द माणस तड़के काम धंधे पे जा, तो रोटी तो बना के दे सके है। तेरा काम तने दिख गया, और जो मैं तड़के 4 बजे उठ के लखूं, किसे नहीं दिखता? तेरे तो कहना ए गलत है भाई, कोन्या कहता। हाँ तो मत कह। आ, ठीक सै, कर ले अपना काम। हाँ, कर लूंगी। 20 मिनट रुक जाए बे, देखे नहीं सत गाजेदार है। खवा दिए परोंठे तने मेरे ते तो। तो मेरे पै तो इसे खवाए जाएंगे, अपनी इसी तीसी करवाओ। चिंता तो होए जा सै। मेरा तो सांप सा लोट गया छाती पर तै बावले। और देखो सारे बैठे थे, उनने तो घणी टूम ली सो तो अरे वाले आदमी सै। सब धोरै सैं रपिये, म्हारे धोरै कोन्या। बता, किसी का जी करे ले लो, ना जी करे टाल कर दियो, या कोई बात हुई? सुनार तो मैं तो कद्दे भी ना लूं। सुनार तो न्यू भी कहा था भाई, हाँ। टूम तो बेशक दे जाओ, पैसे आधे दे दो, आधे पाछे दे दियो। देणे तो मन्ने सैं काका, फ्री में थोड़ी न दे देगा तू। सुनार तो कह्या ए करे, उसने तो अपनी चीज बेचनी है। रोटी राटी खा ली भाई? खा लिए परोंठे माँ। क्यां तै? चेंगर रही है तड़के तड़के, बोला 4 बजे उठ के मैं इतना काम करूँ, न्यू करूँ। फिर रोटी ना पोई? न्यू कहा 15-20 मिनट लागेंगे, इतना मैं लेट हो जाऊंगा। इसका तो यो हाल है, इसने कितनी ए तो कह लियो और कितनी ए ना कह लियो, इसका कत्ती जमा शर्म और जूम नहीं चालती। अरे माँ छोड़ ना, क्या ना कहनी है, पड़ी रहेगी, जुकर कराई कर लेगी। तू रोटी कित खागा फिर? अरे फिर 20 मिनट डट जा, तड़के बखत उठ के बनाया, आज तो लेट चले जी भाई, और के बना? 60 रुपये में होटल में प्लेट मिलेगी, उड़े खा लूंगा मैं तो। सारे उड़े खा लिया करो बेटा, पोण की जरूरत ना, इन्ने सिर पर धर लियो। पर माँ मन्ने धर रखे के। जा। अरे ठीक सै भाई, ध्यान तै जाइए। हाँ, अच्छा बाबू। आए, ये झाड़ू पोछा तो बाद में भी हो जाएगा बाणे। वो छोरा भूखा गया, उड़े 60 रुपया की प्लेट खागा वो। के बात, थारे हाथ कट रहे हैं के? इसमें मेरी गलती कोनी माँ, रीना की गलती है। उसने खुद न्यू कही थी, अक मैं रोटी टुक्का कर दूँ, तू झाड़ू पोछा कर ले। तो मैं अपना काम लाग रही हूँ, वा टलगी। तो सै कित थी वा? घेर में चाल के जा रही है। अच्छा छोड़ सारी बातां ने, वो न्यू कर, वो जो तेरी टूम चढ़ा रखी है ना, वो सारी टूम दे दे मेरे ते एक बार। वे टूम तो मेरे धोरै सै कोनी। कित गई? मेरी माँ ने संभाल के धर राखी है। क्यों? म्हारा घर छोटा सा है, म्हारा नहीं संभलावै, तने अपनी माँ ती क्यां तै दे दी? तो वा मखा ले संभाल। के मखा? तेरी माँ की टूम दे दे, तेरी माँ तै संभालनी। म्हारी टूम भी उड़ै क्यां तै धर रखी बाहण तन्नै? बूझी थी तन्नै एक बार भी, अक मैं मेरी माँ नै दूँ संभालण ताईं? तो आपकी कित तै आगी, वे तो मेरी है माँ। तेरी हो चाहे मेरी हो, मेरे घर तै चढ़ रही है ना, तो वो म्हारी है। चढ़ रही का के मतलब है? मेरे चढ़ी पाछे तो मेरी होगी, मैं चाहे मेरी तेरे घरां धर कै आओगी फिर? कित्ते तो तेरे सासरे में धरेगी उन टूमां नै, ठीक है? अर बात सुण, सांझ तै वा टूम आड़ै होणी चाहिए। मेरे लेखा क्यूकर मंगवा। हाँ, तो जब मंगवा दूंगी, इतनी छोह में क्यां ती आ रही है? छोह में कोनी आ रही, प्यार तै कहूँ हूँ। ब्याह का माहौल हो रहा है, घर में टूम टाम तो चाहिएंगी। ठीक सै। हाँ, अरे झाड़ू नै छोड़ दे अर टीकड़े पाथ ले, एक कप चा बणा दे, तेरे बाबू नै बैठक में दे दे। करूँ, आड़ै ती तो पूरा कर दूँ इसनै। बेरा ना के आग लावां हैं, के धुम्मा ठावां हैं। ले बेटा सजन, एक काम तो निबड़्या। हाँ, माँ। हाँ भाई। के करे? अरे, मैं तो प्रेस करूँ थी, पर इसके तार हट रहे हैं किते। ओहो, थाम कित जा रहे थे दोनों जने? माँ, हम तो, मेरा बाबू ने एक बढ़िया काम कर दिया। इसा के कर दिया तेरे बाबू ने आज? वो बैंकेट हॉल में कर रखा है, हाँ। बैंकेट हॉल कर दिया? हाँ। भाई, तेरे बाबू धोरै तो घणा रुपया हो रहा है। न्यू बता, अपणा छोटा घर सै अर बराबर में कितना बड़ा प्लॉट पड़्या, अर छोरा आला कुण बैंकेट में करया करै? छोरी आले करया करै के भई बरात आओगी, सुथरा लागेगा। मेरा छोरा भी तो रेलवे में लाग रहा है, यार दोस्त आवेंगे अर वाड़ै घरां बिठाऊंगा मुंदी, बैंकेट हॉल में करूंगा। न्यू बता, इतना फालतू रुपया हो रहा तेरे धोरै, अर तो बहू की टूम करवाते, आगे तई की बणै है, हैं? माँ, टूम भी भतेरी करवा राखी है। अरे एक बात है, इब कुण आड़ै किसनै कंध्या हांडेगी, कोई नहीं आवै टाइम पे, सारा सौदा अगला करेगा, सब सौदा का ठेका दिया है हम तो 5 लाख रुपया में। 5 लाख रुपया में तो दो तीन टूम और फालतू बन जाती बहू ना, मतलब तले तै लेकर ऊपर तई धोली पीली हो जाए। अरे फिर म्हारे धोरै कुणसा रुपया का तोड़ा है, टूम भी बन जाएंगे, रियो भी हो जाएगा। अच्छा, तो हम सांझ नै आपस में बतला रहे थे, न्यूए बतला रहे थे, अक इस तै नहीं बतानी कदे नाट जा, करके बतावांगे। एक बात बता माँ, फिर तू कलह करो, अच्छी बात थी नहीं है। ठीक सै ले भाई, जब करे आए तो मैं के कर सकूँ हूँ। और उसका तेरी बेबे का फोन आया था, न्यू कहती, मन्नै तो गाड़ी में बिठा के ले जाओगे तो आऊंगी, ना बोला, मेरे तो पाँव में दर्द हो रहा है, मेरे पै नी चाल्या जांदा। कोई नहीं माँ, मैं ले आऊंगा उननै तो, के ज्ञान है, मेरी बुआ नै कहंदी होई तू। हाँ। हाँ, कोई नहीं, मैं ले आऊंगा जाके नै, के ज्ञान है। वो सारे पोता पोतियां नै कह थी ल्याण की, न्यू बोली, मैं बसां में कड़ै हांडूंगी धक्के खांदी। बोला, सारयां नै बिठा ले जा, मैं ठीक सै कह दूंगी, मैं ले आऊंगी तन्नै। फिर 1000 रुपया तेल गाड़ी में लाग जाएगा, सारे बैठे होंगे, ले आओगा। ठीक सै भाई, इसके तार ला दे, प्रेस करनी है मन्नै। इसके तो ला दूंगा मैं, आ जा भी तो। अर भाई, काम घणे हैं, टेम थोड़ा रह रहा है। भाभी, भाभी। हाँ। देख, फेशियल करवा के आई मैं, किसी लागी? ऐन बढ़िया कर रखा है। पहला ही फेशियल होया है, इब तो दो बार और करवाना है। अच्छा? हाँ। पहली बार में बढ़िया निखार आ रहा है, दो बार की क्या जरूरत है तन्नै? न्यू कह, मैं तो न्यूए भतेरी सुथरी हूँ। भाभी, मैं न्यू कहूँ थी, मैं साड़ी नहीं ले आए थे, उनके ब्लाउज सिमने दे के आने हैं और एक दो साड़ी और लेके आनी है, मेरे गेल्या चलिए तू। ना, रोहतक मैं क्यूकर जाऊंगी? तू न्यू करिए, रेखा नै ले जाइए, मेरा घणा ही काम पड़ा है। मैं कोन्या ले जाऊं उसनै, उस गेल तो मेरी ऊं भी ना बनती भाभी, ना तो उसकी बोलण का बेरा। न्यू ना कहा करते मंजू, उसकी पसंद मेरे तै फिर भी घणी ए बढ़िया है। लत्ते कपड़े का मन्नै इतना ज्ञान कोनी, रेखा नै ले जाइए। ना भाभी, उसकी मेरी बनती तो कोन्या, मेरी तो तेरे गेल्या बणै। तू चाल पड़िए, पसंद तो मैं आपे कर लूंगी। अर आपां दोनों पसंद करके ले आवांगे, अर वो गेल्या जाओगी तो रोब झाड़ेगी, या नहीं, या ले ले। तो मंजू, मेरा तो घणा ही काम पड़ा है, लत्ते बे राखे, मन्नै लत्ते धोने थे। तो काम वा कर लेगी, घर रहोगी तो काम भी करेगी। अर माँ तै कहूँ हूँ मैं, चाल मेरे गेल्या। वा बट बट बाजण लाग रही थी बे, दो रोटी सेकणी पड़ गई थी। उसकी तो आदत सै, आज की न्यारी सै वा। आजा। माँ बाबू आ गए होंगे, चाल। इसके बधाण का कड़ै सै, घटाण बधाण का भी ना बेरा मन्नै तै। आज पायां चाली थी, आज दर्द हो गया। मैं तो कित्ते आण जाण की नहीं रह रही इब। बस घरां पड़ी रहो। माँ। हाँ बेटी। के करण लाग रही हो? तन्नै कोनी बेरा के करया करूं? मालिश कर देती मैं। कोई बात ना, या भी कर रहे हैं किमे न किमे तो। मैं न्यू कहूँ थी, वो मेरे काकी सुदेश धोरै तो जा आई मैं पार्लर में। हाँ। और मैं ब्लाउज सिमणे और गेर के आणे, एक बार रोहतक जाणा था, चाल मेरे गेल्या, मेरी भाभी चाल पड़ेगी। हाँ, मैं चाल पड़ूंगी माँ। ना, तू क्या करेगी भाभी? मेरी भाभी रीना जाओगी। मैं चालूंगी। हाँ, रीना चाल पड़ेगी माँ। रीना के करेगी? हाँ माँ, मैं चाल पड़ूँ है। अब मैं भी अपना किमे थोड़ा बहुत करवा आऊँ है। ना भाभी, तू तो रहने दे, तू पाछे चली जाइए मेरे भाई गेल्या। अर माँ, चाल आपां चाल पड़ांगे। वा मेरी भाभी रीना नै भी किमे सामान लेणा है। तो फिर मैं क्या करूंगी चाल कै नै? तन्नै रीना ले जाणी है, रीना नै ले जा। तू घर का कर ले बेबे किमे। उसने तो माँ काम तै बचण के बहाने चाहिए। इब घेर में चली गई थी, पाछे तो रोटी टुक्का मन्ने ही करया, अर घेर में तो वा इसने सिखा के ल्याई है। कोई ना सिखा के ल्याया भाभी, मन्ने कही है, मेरे गेल चाल पड़ेगी, बता। रहण दे, इसना उसना ज्ञान भी कोन्या बाजार का, जितना न्यू कहण लाग रही, मैं चली जांगी, मैं चली जांगी। ज्ञान क्यों नहीं क्यों होता पर माँ, बताइए, उसने ले जाणा चाहूँ तो ले जाऊंगी। हाँ तो फिर ले जा, क्यों कटिए तार रही है, जाए। ठीक सै तो माँ। कर ले, ले इसने बंद कर दे। आवा है बंद करणी, भीतर कड़े ले जा है, डब्बे में धरूंगी। आग लाग जा, बेरा ना किसे दिमाग की सै। उसने सारियां ना बाहर काढ द्यो ना, बजारां में हांडा द्यो, घर का ना करवाओ किमे, माथे में त्योड़ी गेरेंगी 10। थोड़ा ध्यान दे के सुण ले, मैं के कहण लाग रही हूँ तेरे ते। हाँ, बोल लेगी जब तो। न्यू गाकड़ के क्यां ती बोले है, आराम तै भी बात कर सके है। अर तू गाकड़न लाग रही सारी हाण। मतलब ना सुणे मेरी बात तू? अरे मैं तो तैयार बैठा हूँ सुणन खातर, पर किमे बताओगी जब तो। न्यू ना बताई जाया करे, प्यार तो बूझ यार। मेरे बस की ना है प्यार प्यूर, बताणा हो बता दे, ना टाल मार। हाँ तो तेरी माँ मेरे ती न्यू कहवै है, जो हमने टूम घाल राखी ना तेरी, वे सारी दे दे। जब तमने सारी टूम उल्टी लेणी थी तो चढ़ाई क्यों थी? दिखावा करण तई? अरे बेबुद्धि की लुगाई, जितनी तेरी छोटी सोच सै ना, उतनी ए छोटी तेरी या बुद्धि भी होती आवै है दिन पे दिन। ब्याह का टाइम आ रहा है, धुआ धो देगी मेरी माँ, उन्ने दे दे। अरे टूम तो तेरी ए सै, बावली। अच्छा, धुआण ती मांगे है। हाँ, थोड़ी साफ हो जाए, पहरे ओढ़े, गल में पहरेगी जब उन्ने, अर हाथ में अंगूठी पहरेगी, हथफूल पहरेगी, सुथरे नहीं लगेंगे, हैं? हाँ। तेरे भूरे भूरे हाथां पे मैला सोना के अच्छा लगेगा? तू बता चल। ना, या बात तो सही कहा। हाँ। कोई ना, मैं दे दूंगी माँ नै टूम। हाँ, अरे इसी ए तेरे धोरे धरी, अब धरी धरी रात रात में, एक दो दिन में धुआ के सुनार के तो आ जाएंगे अपने, फिर अपने टुकड़ा पहरिए। ना, ठीक है सै या बात तो। फिर मैं न्यू कहूँ थी, वा मंजू मन्ने बाजार में भी ना लेगी, तम चाल पड़ते, किमे ले आती। बाजार में तन्ने तड़के ले चलूंगा। पक्का? हाँ, आज गुड फ्राइडे है। हाँ, आज बाजार बंद पाओगा। फेशियल भी करवा के आणा था। किसी बावली बात करण लाग रही है। अरे तन्ने भी फेशियल की जरूरत सै के? अरे ये ड्रामे तो जो है सावली सावली ही लुगाई होया करें, उनके ठीक लाग्या करें। तू तो भतेरी भूरी बणा रखी है राम ने, तन्ने कोई जरूरत ना फेशियल की। सही बता, सच्ची फेशियल की जरूरत कोनी? अरे कोन्या, तू न्यू करे, वा बात बता, तुलसी बतावै थी जरूरी। बता तो दी, या तो थी। है मेरी सासू, या जरूरी बात थी, कोई बात हुई या? तो मेरे खातर तो जरूरी ए थी, इब तमने नॉर्मल करी सै। सुणै के? हाँ। और ना एक बार, सारी हाण तेरा काम ए ना खत्म होंदा। न्यू तो काम तो करणा पड़ेगा। इब वा तेरी बेबे भी ना आई है। न्यू कही मेरे पोता का जन्मदिन हो, मना के ना आऊंगी। कोई बात ना, वा जन्मदिन मना के ना आ जाएगी। फिर न्यू तो देखणी चाहिए उसने, अक भाभी एकली है, दो चार दिन पहले चालूं, एक आधा काम में हाथ घलवा ले। बात तो तेरे भी ठीक सै। और वो न्यू कहूँ था, वो घोड़ी आले ने कह्या हूँ मैं रामकिशन ने। इब कह्या ए ना है? ना, इब तो कोनी कही है। तन्ने बेरा है, उस दिन के तीन ब्याह सैं गाम में, अर जब किसी ने पहले बुक कर दिया होगा तो फिर के करेगा? कोन्या, 10 रुपये फालतू दे के ना तुड़वा दूंगा मैं, ब्याह भी आन दो। जुणसा जरूरी काम है ना, बताओ, तेरे ईब टेम पे याद आया है, हैं? इसे इसे काम तो भी ना 20 दिन पहले करया करें हैं। फिर सज्जन कह्या होगा, उस ताईं कह दूंगा मैं। अरे सज्जन। हाँ बाबू। आइए बेटा, एक बार। आया। थारा तो सारी हाण का यो काम है, बोले शिकार के टेम कुतिया घाई कर ले, मैं तो यूं तो रख्या हाथ काट दूंगा। ठीक सै। हाँ बाबू, के तेरे काम में ना सापड़ दे। आ जा बेटा। न्यू कहूँ था, वा रामकिशन आली घोड़ी कर आऊँ तू। बाबू, उड़ै तो तू जा आ, मन्ने तो जरूरी काम है कहीं। अरे यू इस काम ने तो जरूरी ए नहीं मान रहा। बाबू, वो भी जरूरी है, समझा करे। बेरा के है, उसका फोन आया था मंजू का। और उसकी भाभी रोहतक आ रही है लत्ता लेने। अच्छा। न्यू राजा तू भी किमे शॉपिंग करवा जा म्हारी, मन्ने तो उड़ै जरूरी जाणा पड़ेगा। अरे कपड़ा वो लेणा रे, तेरा उड़ै के काम है? बाबू, मेरी माँ ने कही थी, अक बहू अपनी पसंद के सूट ले लेगी। तेरी माँ तो भैया उल्टे खुट्टे ठोक्या रे, हमने तेरी माँ ताईं कदे ना दिवाए। क्यां के उल्टे खुट्टे ठोक दिए मन्ने? न्यू बता, रुपये तो लागणे हैं, हम अपनी पसंद के ल्यावांगे जिब भी, अगली अपनी पसंद के ले आगी जिसे पहरने हैं उसने, और तू आया होगा, घोड़ी आले धोरे तो तू भी जा सके है। उस धोरे तो मन्ने जाणा पड़ा, जब यू शहर में जागा तो और के करूँ? बाबू, थारा टाइम और था, अर म्हारा टाइम और सै, ठीक सै? ठीक सै भाई, अपणा टाइम ने कामयाब राखो था। हाँ, मजा आया। हाँ, मजा आया। ले, मैं पीसे दे दूँ। चल भाई। दुकान पे चल्या जा, फिर वो पाव भी बनेगा। ठीक सै, चल्या जाऊंगा। इसकी गोज भर दे रुपया की, दुआ आवेगा। कमा तो किमे जांदा नहीं। म्हारे घर आलियां ने भी खून खा लिया। गीत तो गा जाएंगी, इसकी तह करके नहीं धर के जावें, के माड़ी हो जाएंगी। तू भी गीतां जा लोगां के, न्यू बता, तू भी तह करके आवै सै के? अरे घर कियां का के मतलब फर्ज होता होगा, हैं? अरे परिवार साथ ना देगा ब्याह में, फिर कुण देगा? न्यू बता, इन्ना माड़ा रोड़े तो रगड़ ले, ये जूने तो लाग रहा है इसने, ये जूने तो उतर आई हो, एक 200 रुपये नहीं लाए गए तेरे पे, अब कोई मांजण आला आ जा, हैं? वो न्यू करिए, ब्याह में वो जूठे कासण हो है ना, उन पर भी तू मुंडा घाल के बैठ जाइए, पैसे बच जाएंगे। तो घर का काम सै कि दूसरा का सै? हाँ, तो घर का ही होया करे कढ़ाई का काम। बता, मार दूंगा हाथ में। मार दूंगा हाथ में। पानी दे दे, मैं इसमें घाल मन्ने कही मखा उरे साले ने कहा, एक बजा क्या ना कर जाएगा, पर ना, मेरी इसी तिसी करनी है। मेरे पास तो तन्ने बेरा बोझ चल रहा है कोन्या। तो दो जगह घाल लिया, पूरा ड्राम कोन कहंदा ल्याण की मैं तन्ने। किमी काम कर ले, मेरे पर कोन चाल रहा है। के होगा तेरे से? और सरफ कड़ै गेर दिया। देख, और या, काणे दीदे आले। बस है। तत्ता पानी गेरया करे, तत्ता गेरया, तत्ते तो उतरेगा यो। इसमें नहाणा कोन्या, कढ़ाई धोणी सै, या आधी बाल्टी गेर दी। सारे दिन रगड़ देता। सारे दिन रगड़ देता। फिर की तह करवाइए एक बार। देख, सारा काम क्यूकर बिखरया पड़या है। कौन सी बहू ने कह दे, थोड़ा घणा काम करवा दे, सारी भीतर बैठी सै। एक सै वा, वा भीतर काम करण लाग रही सै। दूसरी ने वा मंजू लेके जा सै, बोले ब्यूटी पार्लर के जाणा सै, वो के रकम का काया करे, मन्ने तो ज्ञान भी कोनी इन चीजां का। बहू तो इब ना कर दे हैं काम। अरे काम और करिए, ये हलवाई का सारा सामान उड़ै घेर में धरवा दिए, कदे आड़ै कढ़ाया चढ़वा देना। वो छोरा बुलाया था परवीन। हाँ। ठीक सै, उसने तू ही तो नाटी, बोले पाछा आ जी रे, क्यों भीड़ करे सै? हैं? ये काम करया करे के? नू बता दे मन्ने। अच्छा, यो काम करवाणा हो था के वो? तो कढ़ाई तो धरवाणी कही थी, एकाध बालक ने और बुला लिया और है। बता, बालक ने प्यार तै बोल्या कर, काम करवाणा हो तो। अरे तो प्यार तै बोलूं हूँ, मैं तो प्यार तै बोलूं, जब बीस लागे जो लड़ूं हूँ। ये फेर जाऊंगा, फेर बुला के ल्याऊंगा। यो ब्याह के हो गया, मुकदमा हो रहा है, यो सुलट लेगा ना, उस दिन पां पसार के सोऊंगी मैं तो। आराम तै दो दिन तो उठूं भी कोना सूती, पां खोसड़ा नहीं पड़ता मेरा सारा दिन। यो सीळा पानी गेर दिया, देखियो चिकना तो नू रह गया। करण की नीत कोन्या, ना तो हट जा, ये तू ना मन्ने दे दे, पर मरे। डट जा न, गेर रही के? हट ले परे ना तू बस, खप्पर भरने। गेर दिया इसमें, वो डट जा, सारा नाश कराई के पूरा। हाथ पा कोनी हलावा तू, ना मारा न्यू। कढ़ाई में बैठ के मांज दे कढ़ाई ने, पर ना करे कौन? पानी ले आई बे। ले पानी। ले आऊं सु तो। ले। सारे काम मैं करूंगी, मैं नहीं चालूं तो ये जंगल भी नहीं हुआ तड़के। हाय, या क्यूकर इतर बितर हो रही है? वो देखो, फोन आन लग। जाओ फिर, माँ धोरै के ले जाओगी? यही वाला 10 मिनट में। टेम तै बोहड़ आइयो। आज फिर ठा के मुंह चाल पड़ी, काम जणू इन गामां का लोग करेगा। चाल पड़ी या चौथ सी तो हूँ चाल पड़ी। और वार नागी। आए, ए मैडम, रेखा। के करेगी? अपने भाई रुआऊंगी, और के करूंगी? ले। धर दे। लोह का जूना ल्याकर रगड़ लियो, बरण के जुलम हो गए, बूढ़े हाड़ हो रहे हैं, कट गए मेरे। काम में लाग रही थी माँ, मैं भी ले। करो, करो, काम करो, जाओ, कर लियो। साबा तो काम लागेगा इसका, जिब या कढ़ाई में जाई, नू कोने इसका नू रगड़ दे। काम करण की आप भी नीत कोने है, हैं? डिब्बे कित गए इनके? डिब्बे की क्या जरूरत है माँ, मेरे ते दे दे। मैं जब जरूरत होगी जब काढ के पहर लूंगी, पर्स में धर दूंगी। पहरती कोन्या। पहरती कोन्या? डब्बे में घाल के मंजू ती देणी है। मंजू ती क्यों देणी है माँ? के बात है, तन्ने कोन्या बेरा? क्यां का? हमने टूम ना बनवाई सोने की, ये टूम मंजू के चढ़ेंगी। हाँ तो मेरी टूम मंजू के क्यों चढ़ेंगी? ज्यूकर बड्डी की टूम तेरे चढ़ी थी। बड्डी की मेरे क्यों चढ़ी थी? जब भी ना था ब्योंत, उसकी ठा के तेरे चढ़ा दी, इब तेरी ठा के ना और मंजू के चढ़ा देंगे। तो छोरी के तो छोरी के सासरिये चढ़वाओगे माँ, मेरी क्यों टूम देगी उसते ही? घर ते ना दिया करे के? इतनी ना दिया करें। म्हारे ते इतनी ही दिया करे। तो अपने ब्योंत पर बनवा के दो मेरी टूम, मैं तो ना देण दूं। तेरी कुण सी? तेरे घर ते नहीं आ रही इनमें तो कोई सी। घर ते आण का कौन सा मतलब है? जो मेरे चढ़ा रखी तो ये मेरी ही है। चढ़ाण चढ़ाण का कोई फंड कोन्या। ठीक सै, म्हारा ब्योंत होता ना, तम बनवा देते। फिर क्यों दिखावा करया? दिखावा क्या होता? तो दिखावा ए करया तुमने, जब मेरी ये टूम ना है सै, तो तुमने चढ़ाई है क्यों? नीची आवाज में बोल। क्यां तै करूं नीची आवाज? क्यां तै? क्यों मेरी माँ, मेरी टूम तो मंजू ती देओगी अर मैं नीची आवाज करूं? वा तो ना बोली इतनी, अक मेरी टूम तन्ने छोटी के चढ़ा दी, मैं तो न्यू बोलूंगी, वा तो कदे ना बोली इस बारे में। तो था। हैं? मेरी बात सुन, इस घर में यो रूल है, और छोरी का ब्याह है, घणे इगड़म तिगड़म बाजी ना खेलिए। तो यो किमे रूल कोनी माँ। म्हारे घर का सै, और तू भी ध्यान रख। ठीक सै, म्हारा ब्योंत होगा ना, जब थारी दोनों की बनवा देंगे। ये फिलहाल है ना, म्हारा इतना जुगाड़ कोन्या। तो अक तो हम ब्याह कर सकां अर अक टूमां चढ़ा सकां। तो थारा जुगाड़ हो भी कोनी। क्यों हो गई? हाँ, तो माला बाजी। क्या की माला बजो मेरी माँ? म्हारा जुगाड़ ना हो। है? के बोलण लाग रही है माँ? मेरी टूम मंजू को चढ़ाण लाग रही सै, बता। तो फिर क्यों हो गया? तेरे तो पहले मेरी टूम थी, तेरे चढ़ गई थी, मंजू को चढ़ जाएंगी। रहण दे, मन्नै बेरा जी दुखी तो तेरा भी पाया था, पर तू बोल नहीं पाई किमे। पर मैं तो कोनी टट्टू न्यू, मेरी तो टूम ना चढ़ाण दूं मैं। थाने तहसील करेगी के तू? क्यां ती ना करूंगी? कर ले फिर। खामखा का ढिंढोरा पीटता, न्यू अमीर सां, न्यू अमीर सां। एक छोटी बात लगा, म्हारी टूम हम तै ना द्यां तन्नै, और बोल। यो कोई मतलब ना, फिर तो तू काल नै छोरा नै भी कह दे कि मेरा छोरा मैं तो ना दूं तन्नै, क्यों ब्याह होती? ये है ना, ये कह दे इसनै, ये दिमाग चलाने की जरूरत ना है। शामी न्यू ना बोल्या करते। तो बड्डा ना बणे, कम तै कम लखण का तो काम करो। तन्नै खुद चाहिए या बात कहनी। अक माँ, अपना ब्योंत ना है ना, तो ये चली जाएंगी, के बात होगी? नणंद कहे तो जा है। क्यों चली जाएंगी? फिर तमने मंजू के चढ़ानी थी तो मेरे क्यों चढ़ाओ थे? सारे गाम में ढिंढोरा पीटा तमने, इतनी टूम चढ़ा दी, इतनी टूम चढ़ा दी, मेरी एक नहीं इनमें। तो तेरी माँ नै चढ़ा राखी, वे रही, न्यू तो सही। वो तो ना मांगी हमने, वो तो तेरे धोरै सै। हाँ, तो थारी भी तो न्यू होई थी, सासरिया नै इतनी चढ़ा राखी सै। इब हमने आगे भी न्यू दिखाणा है, मंजू बाबत भी न्यू दिखाणा है, अक इसके सासरिया नै इतनी टूम चढ़ा रखी है, पियरिया नै। ठीक सै, मैं भी न्यू ढिंढोरा पीटूंगी कि मेरी टूम तार के चढ़ाई सै। तू बोल के दिखाइए, तेरे जाबड़े ना तोड़ दूं तो है। मैं समझा दूंगी माँ। समझेगी या? समझेगी। इनके डब्बे ल्याकर इन बांध के धर दे। ये देख, ये तीन गुट्ठी सै, ये दो, एक तो उसकी सासू की सै, या फूफस की सै, और या मंजू की सै। ठीक सै माँ, मैं उन तेरे बेटे नै कह दूँ, वो जाके सुनार कै डब्बे डब्बे ले आओगा। हाँ, डब्बे ल्याकर इन्नै घलवा कर नै धरवा इन्नै। मैं वो लत्ते चावल संभालूं मैं। के करण लाग रहे हो आड़े? अरे, रुपये लिए थोड़े हैं। और रुपया तै याद आई, माँ नै भी एक काम बताया। काम के, मैं तो न्यू कहूँ, चाची और जाण लाग रही मेरे गेल है। न्यू कहा, चल म्हारे ती थोड़ा सामान दुआ के ल्या। तो ठीक है, उन्हें ले जाओ आप, पर एक काम करियो, जड़ै भी सुनार की दुकान दिखे ना, तो खाली डिब्बे लेके आणे हैं। खाली डब्बे? हाँ, वो। खाली डब्बे के करोगे? वो माँ नै रेखा धोरै तै सारी टूम ले ली। अरे माँ न्यू कहे, वे मंजू को चढ़ाणी है, तो वे डिब्बे डाब्बे टूट टाट गए होंगे, तो अरे नए यो डिब्बा काम भी माँ नै सही कर दिया। तन्नै बेरा सोना का भाव के हो रहा है? हो तो रहा है, पर बात बट बट बाजे थी ना, इब न्यू कहवै थी सारे गाम में रुक्के मार मार के सुनाऊंगी। जब तो अपनी चौधर दिखाण खातर, न्यू दिखाण खातर बहू को इतनी टूम घाल दी, अरे बहू पै तै लेकर ना छोरी कै घाल दोगे। चौधर वाली कौन सी बात सै, न्यू बता, एक दिन भी उसने पा रही है ये, ठा के ना अलमारी में धर दी। आड़ै तो थी भी कोन्या, अपनी माँ तै दे राखी थी ना तो। हाँ, तो उनने कौन सी पा रही है, मैं वे तो कहूँ हूँ। उड़ै न्यू कहती मेरी माँ नै लॉकर ले राख्या है, और लॉकर की और न्यू कहे महीने रुपये देणे पड़े हैं, लॉकर में धर राखी थी ठा के नै। तो मैं वही तो कहूँ ना, लोग न्यूए बावळे हो रहे हैं टूमां के पीछे। अपना सही है, करवा दें, यो आगे तो आगे चाली जाने दो। लोग दिखावा हो रहा है, और तो के है, हैं? ये माँ के भी न्यू हो रही है, हम भी छोरी नै इतना दे देवां, अक छोरी आगे जावै जब न्यू दिखावै कि देख पीहर आळां नै इतनी टूम घाली है। ये चौधर में टूट रही है सारी दुनिया। हाँ, तो मैं वही तो कहूँ ना, रुपये भी इतने लाग जा हैं, इतने रुपये हो तो मैंने कहूँ पूरा ब्याह निपट जा। इससे बढ़िया नकली दे दे, कम से कम माणस दो घड़ी पहर तो ले। सही कहो। और जब पहर भी ले ना आजकल लुगाई, मैंने देखी बान पा रही थी, वे आपकी काकी है पहर के ना। हाँ। ये दे न्यू हांडै गळ ना करे। मखा किनू क्या तो कर रही है, न्यू बोली, ये बेबे 2 तोला की चैन पहर रही हूँ, जो किते लिकड़ के पड़ गई, कि ना झपट्टा मार के तोड़ ली। हाँ, तो वो है तो ये इसे गहने पहर के जाने का क्या फायदा बता? ना एंजॉय कर पाओ, ना किमे और, उनका तो टेंशन हो रही है, लिकड़ जाएगी, पड़ जाएगी, खो जाएगी। वो तो मोटा रासा हो रहा है आज के टाइम में। बाकी चल कोई बात ना, आप लेकर ना आइयो वे डिब्बे हैं। आजा तू भी चल, हाँ। ले आवांगे, आजा। ये चाबी और लेकर ना बंद करनी पड़ेंगी, टूम धरी है मैं। उस तेरी माँ नै समझा ले। क्या हो गया? मेरी सारी टूम उतरवा कर ना तेरी बाहण कै चढ़ाण लाग रही सै, के मतलब है यो? तो फिर के बात होगी? के बात होगी? हाँ? तू भी यही बात कह है। देख, टूम छल्ली तो लेण देण में काम आया करे, हैं? लेण देण में क्यों काम आया करे? वे मेरी टूम थी, मैं पहरूं उन्नै ब्याह में। वे लेकर मंजू कै चढ़ा दी, बता। आज ताईं तन्नै पहरी है? पहरी क्यां ती ना है, ब्याह शादी में तो पहरूं हूँ। तो रहण दे, तमनै वा भी लॉकर में धरणी है, अर इब खामखा ही कलेश ना करे इस बात पे, तन्नै और ल्या के दे दूंगा। कद ल्या के दे देगा? तो अपनी भाण की और बनवा दे, मन्नै और ना चाहिए। अरे तन्नै 5-6 हजार रुपये में आर्टिफिशियल आवेंगे, अपना पहर लिए, हैं, खामखा ही लॉकर का किराया तो बचेगा। आर्टिफिशियल तेरी भाण कै चढ़ा दे तू। अरे लेण देण में तो ओरिजिनल चाहा करें। लेण देण में ओरिजिनल चाहा करें, थारा ब्योंत ना है तो तुम कड़ तै दे दोगे? तुम उसकी तार कै उसकै चढ़ाओ, उसकी तार कै उसकै चढ़ाओ, के हो जाएगा इस दिखावा करने तै? हाँ, तो तेरै चढ़ी हुई जब भी तो किसे की उतर कै चढ़ी होंगी, बेहूदी। तो मन्नै तो जरूरत ही नहीं थी, तुम सीधे हाथ ठा दे, म्हारा तो कोन्या ब्योंत। न्यू ना होया करता। क्या देना होया करता? लेणा देणा हल्ला क्या रहा? अरे लुगाई पै तै या का टूम छिल, या का टूम, फालतू मन्ना सोचे। क्या देना सोचूं? मेरी टूम अर मैं ना सोचूं, छो तो उठेगा। तेरा नाम लिख रहा उन पे। अरे बेहूदी, इतनी महंगे सौदा ना पहरे भी ना करते। फोटो उतर रहे हैं एल्बम में, कितनी टूम चढ़ रही सै, इब कित हैं वे? हाँ तो फोटो ही भी उसका चढ़ाओगे जब उनके भी उतर जाएंगे, हैं? यो क्या मतलब होया? अरे फोटो तो इस तरह तै पहलड़ी के भी उतर रहे थे। हाँ तो फिर मन्ने उस चीज तै के मतलब है? उसने ना एतराज होगा, मन्ने तो एतराज है भाई। तो एतराज ना बंद कर दे, या तो फिर बात तेरे तै समझाऊं हूँ। क्यों रे? तू नू क्यों ना कहता, तेरी टूम कोना चढ़वाण दूं मंजू के? अरे वो भी भाण है। हाँ तो भाण है तो उसके सासरिया चढ़ाओगे। बस। तो रहने। बहुत हो गया, बस। यो कोई मतलब है? कर ले, कर ले, तेरा काम कर ले। के काम कर लूं? ठीक। मेरे पे कोनी ब्याह में एंजॉय हो जावे। एंजॉय हो जाएगा, सारा काम हो जाएगा। अर माँ ठीक लाग रही है, करण दे। अर खामखा यो आंसू मन्ने टपकावे, आगी समझ में? ठीक सै, तो बातें करनी बेफिजूल की है। ले बाबू। हाँ सज्जन। हाँ। आ जा बेटा। क्यूकर खड़्या था? एक बे डंगरां कानी देख रहा था। अच्छा। हाँ, मैं न्यार न्यूर खाऊं, ठीक जुगाड़ के बैठी है। न्यार भी खा लिया। थोड़ा पाणी पात और पिवा दो उन ताईं। वो तो प्या देंगे। उनका हलवाई का और उनका बाटी काल्या का तो करया था, के शाम में करके आऊँ। उनका तो हिसाब करया हम, अगर जो और को रह रहा तो बता मन्ने। और तो बाबू मेरी माँ तै पूछणी पड़ेगी, गाम में वो नाई का नोंदी देगा आधा, अरे वो घोड़ी करके आधा तू, उसका ही रह रहा होगा मेरे हिसाब में तो। अरे उनका तो कर आऊंगा मैं हिसाब, उसका घोड़ी आला रह रहा और तो सबका हो गया। अच्छा। हाँ, और तू कद जागा बहू ने लेके? आज जाऊंगा बाबू, मैं फेटवा के लाऊंगा इन्हें। और कौन जागा? मनोज ने ले जाएंगे ल्या। हाँ, ठीक सै भाई, मनोज भी ठीक सै। और के? और बेटा, आराम तै जाइयो। आराम तै जावे बाबू, हमने के तगाजा हो। अरे, नए बालक सो, कदे गाड्डी गुड्डी में बजाओ, इसा भीड़ भड़ाके काम हो रहे हैं। बाबू, मैं कुणा दारू पीऊँ? दारू पीणी आले काम होया करे हैं। ठीक, तने बेरा, तेरा बेटा कोई मैं खांदा ना पींदा ना, अपना रोटी टूक के दसवा। ठीक सै भाई। अरे बेटा, मेरी भी चौधरण ने अर चौधरी ने दोनों ने राम राम दिए। हाँ, ठीक सै बाबू, उन्ने तो मैं दे दूंगा राम राम। तू यू गाम आला काम नमेड़ आ याद करके ने। गाम आला तो नमेड़ दिया बेटा, यू एक के बताण ला रहा, और तो सबके हिसाब कर दिए मैंने। ठीक सै, अभी तो फिर मैं जाऊँ हूँ न, मनोज ने कह आऊँ। अच्छा। हाँ। ठीक सै भाई। ले बा, म्हैसां ताईं भी पाणी मन्ने प्याणा पड़ा, जाके देख लिया गया तो। देख बेचारी क्यूकर लखावैं, तिसाई हो रही है। प्या दियो एक बूंद और पाणी। मंजू बेटी। हाँ माँ। इसमें मैंने सारा लत्ता कपड़ा धर दिया, तेरे भाइयां की पैंट कमीज जो तेरी माँ ने बताई थी, और इसमें वो टूम भी धर दी, जाके अपनी माँ ने सिमलवा दिए चौकस। माँ ती क्यां ने देणी थी माँ, मेरी माँ ने तो मेरे ती दे दी ने। बेटी, हमने पहले कह दी थी, अक हम 1 रुपये का रिश्ता लेंगे और हमने कोई दहेज नहीं चाहिए। पर माँ, म्हारे घर में तो या रिवाज है, पहले टूम मेरी बड्डी भाभी के घली थी, फिर बड्डी भाभी के तै छोटी भाभी के घलगी, और इब ये मेरे घलगी, तो इन पर तो मेरा हक होया ना। बेटी, इन पर तेरी भाभियां का हक सै। देख, हमने तेरे टूम बतेरी घाल दी, तू तो वो भी नहीं पहर रही, और तो हम क्यां ने राखेंगे अगल्यां की? उन्ने सिमलवा देगी तेरी माँ, तेरा नेग जोग हो गया। और परमात्मा की दया तै बेटी, म्हारे सारी चीजां के ठाठ सैं, ले ये कड़े पहर ले, तन्ने तो सारी ये काढ़ के धर ली। ठीक सै माँ। ले या पहर जा। या भी पहर के जानी? और या भी पहर जा, और उतना मंगलसूत्र वो तो सारे काढ़ कूढ़ दिए। हैं? मैं तो न्यू चाहूँ थी, बोले कि मैं सारी पहर के जाऊँ। चैन पहर रही मैं सोने की, पकड़ी है। कोई बात ना, या भी पहर ले। ठीक सै माँ। ले गेर दे इन्ने, उड़ै सी गेर दे। ना माँ, वे आधी उड़ै जचा रखी, उड़ै जचा दूँ। चल उड़ै जचा आ। चट्टा बणा दिए पाछे। एक बार गेर दूँ सारी, फिर चट्टा भी बना दूंगी। देख लिया, आज तो काम काबू में नहीं आया है। हाँ। मैं न्यू कहूँ थी, देख, तमने वो दिखाण खातर टूम मंजू तै ही दी थी ना, ये ब्याह भी हो लिया, सारे काम निमट लिए और उसने दिखा भी ली होंगी, मेरी टूम मंगवा दो। क्यों गल में घल रही है तू, बेमतलब का सांग कर रही तू, हैं? मैं के टूमां बिना तने जाडा लागे है? तेरी बेटी ने लागे था। तो उसका नया नया ब्याह होया है, घाल दी तो के जुल्म कर दे रे, भाभी ऊँ भी दे दिया करे सामान। सब पे किम दे दे। सब पे किम के दे दिया भाण, मन्ने इसके घर के की के दे दी, न्यू बता दे। तू भी रेखा, कद सी पहरी है तने वे टूम घर ने? हैं, इनकी धरी ये थी। कोई बात ना। परसों आण कोन्या। शांति थी मेरे धोरे धरी थी तो। देख ले, देख लिए इसके काम। तो इसी तो जमा नांगी बूची इब्बे भी ना हुई है, तेरे घरक्यां चढ़ा राखी, वे इब्बे भी धरी है तेरे धोरै, वे पहर ले। घरक्यां का थमने के मतलब सै, के चढ़ा राख्या अर के नहीं? मैं नहीं बेरा मेरी माँ, मैं जाऊंगी ना तो इस घर नै छोड़ के। कद मैं टूम मंगवा। टूम की वजह तै घर छोड़ के जागी? जागी। क्यों? जागी घर छोड़ के ना यार। कत्ती भी ना डटूं। तेरा दिमाग खराब हो रहा है। अरे मैंने समझाई थी ना, तेरा नहीं आई समझ में। कोनी आई मेरे तै। ठीक। हम बनवा देंगे तेरी छोरी धोरै न्यू ना टूम मंगवाई जा। एक बात बता, न्यू खेल खिंडाने होंदे तो जब वे टूम तेरे चढ़ने थी, खेल तो मैं भी खिंडा सकूं थी बेबे। हाँ, तो फिर वो तेरी गलती है ना, क्यों नहीं खिंडाई? ये खेल खिंडाने लाग गए तन्ने ये। खेल खिंडाने लाग रही है और के? ना, घर की टूम, घर की बेटी के घलगी, क्यों दुखी हो रही है बता? मेरी तो बेइज्जती हो रही है, मेरी टूम तरवा दी। किसने कर दी बेइज्जती, किसने बेरा? तन्ने रुक्के मार मार के बता दी। कल वा भरपाई भी न्यू कहवै थी आए, तमने रेखा की टूम उसती दे दी के मंजू ती, वा रेखा रोंदी फिरै सारा के। हाँ तो सही है, रोऊं मैं तो, जब मेरे तन पता तार कर अपनी बेटी ती दी है, के अच्छी बात। तो जब म्हारे घर का न्यू माहौल खराब करे है ना, तो लिकड़ ले आड़े तै। हाँ तो ठीक है, जाऊं मैं तै। हाँ। ठीक सै, मैं डटती भी कोन्या। टूम लाग रही सै। अरे इस बहू पर टूम ले ली, इसने किम्मे कोन कही, है, तेरै चढ़ाई, तेरे लिए छोरी चढ़ा दी। हाँ तो ठीक है बाबू, चढ़ा दी ना, तो मैं भी अपने घर जाऊं, तो उन छोरियां ने तो छोरी धोरै न्यू टूम कोनी मांगी जा। अरे पर तू कब है? मेरे तो क्यों मंगा लियो? तू तो बहू सै। अरे मेरी बात तो फिर वो छोरी सै। मैंने को रेखा, मंजू की टूम नई भी बनवा देते, पर बात देख तू, 1.5 लाख तै भी ऊपर हो रहा है। और जो अपनी टूम ये बन रही थी ना, ये सस्ते भाव में बन रही थी। ठीक हो गया, छोरी ती दे दी। और सच्ची बताऊं तने, मन्ने तो एक बार भी नहीं पहर के देखी वे। हाँ, तो इसने कड़ै पहरी है, इसने अपनी माँ धोरै सजा दी। जब वो सजानी है, तो म्हारे घर में काम आई है ना, हैं? ये रुपये बच गए। और कल नै खुदा ना खास्ता भाई, म्हारा ब्योंत हो गया, हम बनवा देंगे, हम कोई नाटते तो कोनी तने। म्हारा ब्योंत आज तै ए नहीं होया, तो आगे क्यूकर हो जाएगा? आगे तो सोना बधता ए जाएगा, और इसका तो दुख सै इस चीज का। अब ये टूम मन्ने नहीं पहरी, तो इसने भी नहीं पहरनी। मैं तो रोऊं था ना, मत ना टूम ले, या छल का किया। दुख दाख कोनी, दुख क्यां का होगा? मन्ने तो शौक ए कोनी सोने साने का, बता, हैं? पहर के ना जाओ, एक आधी वे पहरी होंगी नई नवेली ना, जब माँ ने न्यू कह दी, "बेटी संभाल कर राखिए, देख कदे टूट के ना पड़ जावे।" तो इस तरह की चीज पहरनी है क्यों, जिसकी संभाल रखनी पड़े? बेबे, मन्ने तो पहरनी है, मन्ने तो चाहिए टूम अपनी। या जिद बांध रही है, इन्हें पहरनी, पहरनी कोन्या। कोई दिन काट ले, फिर बनवा दे टूम। अरे जिद्दण है या। माँ। दे छोरी। मंजू। हाँ, आगी बेटी। राम राम बेटा, राम राम। रिश्तेदार। अरे, बिठा इन्ने, घरां ले चल। अरे भाभी, के टूम टाम ला रखी है तने? ले तेरी टूम संभाल पहले तू। ए बेटी, तो तेरी है। ए टूमां बाबत क्यों घर छोड़ के जा है तू? ए तेरे तो दे रखी है, तू क्यों लाई है ना? भाई, मेरी सासू ने उल्टी दे दी। अर माँ, मेरी सासू तै न्यू बोली के हमने इसी टूमां की जरूरत कोन्या, हमने तो सुक्की छोरी छोरी चाहिए थी, वा हमने मिलगी। तेरी माँ ने ये लोक दिखावा टूम घाली होगी, हमने इसे लोक दिखावे की जरूरत कोन्या। अरे माँ, म्हारे तो टूमां तोड़ा ए कोन्या, हमने तो सारी टूम घाल दी इसके। बेटा, तोड़ा तो किसे के क्यां का कोन्या, म्हारे न्यू था, घर का काम घर तै चाल जाएगा, पर न्यू के बेरा था अक या न्यू जात लेगी म्हारी। ना तो बेटी के घाली होड़ टूम हम उल्टी लेते अच्छे लागां के? एक तो राजी होगी बेटी, ये तो मिलगी सारी, संभाल लिए दाऊ सर। अर माँ, मैं तो न्यू कहूँ, जिसी मंजू की सासू है ना, सारी सासू जै इसी हो जाए ना, तो ये टूमां का चक्कर ए ना पड़े, ना तो पीहर आले ने न्यू सोचनी पड़े, अक छोरी के के घालांगे, अर ना अगले न्यू टोके, अक के घाल्या इनके। अर ना कोई भाभी घर छोड़ के जाओ टूमां के चक्कर में। अरे बिना टूमां भी तो ब्याह हो सके है। अरे एक बात और है, मैं तो न्यू कहूँ, जिसा उस बीरबानी ने काम करया है ना, इसा सब कर दे ना, तो ये नौबत आवे ही कोन्या। पहले ही खोल हो जा, अक भाई टूम छल्ली किम्मे नहीं चाहिए, हैं? तो माँ बाप भी अपना निश्चिंत होकर छोरी ना ब्याहवें। आ जाओ बटेवर, चाय पानी बना दो कि नहीं? हाँ, चल, चल। चाय तो बना दे, चाय पानी राजी हो रही। म्हारी ना तो टूम मिलेगी भाई, तम अपने घर की देख लियो। झूठे ढकोसले तो किम्मे ना होता। अपने घर में जो जिसा ब्योंत हो ना, उसा ही करणा चाहिए। अर मैं तन्ने कहूँ, इसी इसी सासू जो हो जा ना, तो छोरियां ना कदे दुखी होण का मतलब कोन्या। ये जो लोक दिखावे के चक्कर में लोग टूटे रहे हैं ना अपने ब्योंत ते भी फालतू, हाँ। तो वो नुकसान बना है आने वाले टाइम में, तो भाई ऐसा मत करो। मेरी तो या सोच है, अब दुल्हन ही दहेज है। बिल्कुल। बस, तो भाई ये हमारी छोटी स्टोरी थी, अगर पसंद आओ तो लाइक, शेयर, कमेंट का जोटा मार दियो, और मेरी पूरी टीम की तरफ से हमने राम राम दियो। राम राम जी। लियो वीर।